ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले करे गे हमला म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड के आठ झन जवान के संगे संग नौ झन लोगन के मौत। प्रदेश के नगरीय निकाय मन म महापौर अउ अध्यक्ष पद बर आरक्षण के प्रक्रिया ल काली 7 जनवरी के रईपुर म करे जाही। अउ बीजापुर जिला म पत्रकार मुकेश चंद्रकार के हत्या के मामला म मुख्य आरोपी ठेकेदार सुरेश चंद्रकार ल आज पुलिस ह हैदराबाद ले गिरफ्तार करिन। अब समाचार विस्तार ले। बीजापुर जिला म आज मंझनिया माओवादी मन ह सुरक्षा बल के एक ठन वाहन गाड़ी ल बारूदी विस्फोट ले उड़ा दीन। ए घटना म वाहन म सवार आठ झन जवान के संगे संग एक झन ड्राइवर के मौत होगे। उहें, एक झन जवान ल लापता बताए जात हे। डीआरजी कमलोचन कश्यप ह बतइन कि दंतेवाड़ा, नारायणपुर अउ बीजापुर के संयुक्त टीम ह सर्चिंग करके वापस लौटत रिहीन। उही समय आज मंझनिया बीजापुर के कुटरू थाना क्षेत्र के अम्बेली गांव के तीर माओवादी मन डहार ले बारूदी विस्फोट करके सुरक्षा बल के गाड़ी ल उड़ा दीन। ए घटना म आठ झन जवान के संगे संग एक झन ड्राइवर के मौत होगे। उहें, एक झन जवान ल लापता बताए जात हे, जेखर खोजबीन करे जात हे। उहें, अतिरिक्त पुलिस टीम ल घटना स्थल कोति रवाना करे गे हे। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए घटना म दुख जतइन हे। ओमन किहिन कि मोर संवेदना ह शहीद परिवार वाले मन संग हे। श्री साय ह किहिन कि बस्तर म चलत नक्सली अभियान के सेती नक्सली मन ह हताश होगे हे, जेखर ले अइसन घटना करत हे। ओमन किहिन कि जवान मन के शहादत ह अबिरथा नइ जाय। नक्सलवाद के खात्मा करे खातिर ए लड़ाई ल अउ तेज करे जाही। उहें, नारायणपुर जिला के अबूझमाड़ इलाका म काली होए मुठभेड़ म माओवादी मन के संख्या ह बाढ़ के पांच होगे हे। सुरक्षा बल के टीम डहार ले घटना स्थल के तलाशी के दौरान एक झन अउ माओवादी के लाश ल बरामद करे गिस। ए मुठभेड़ म दू झन महिला अउ पांच झिन माओवादी मन के लाश ल बरामद करे गे हे। घटना के जगह ले कई ठन हथियार घलो बरामद करे गिस। नगरीय निकाय मन म आम चुनाव बर नगर निगम म महापौर अउ नगर पालिका के संगे संग नगर पंचायत मन म अध्यक्ष पद खातिर आरक्षण के काम ल काली 7 जनवरी के रईपुर म करे जाही। ए काम ल साइंस कॉलेज मैदान म बने पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म काली बिहनिया 10:30 बजे ले शुरू करे जाही। नगरीय प्रशासन विभाग डहार ले प्रदेश म होवइया नगरीय निकाय के आम चुनाव खातिर छत्तीसगढ़ नगर पालिका नियम के प्रावधान के तहत नगर पालिक निगम के महापौर, नगर पालिका परिषद अउ नगर पंचायत के अध्यक्ष पद के आरक्षण ल घलो करे जाही। खबर के मुताबिक, नगरीय प्रशासन अउ विकास विभाग डहार ले पहिली एला 27 दिसंबर 2024 के दिन तय करे गे रिहीस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जांजगीर चांपा जिला के खोखरा भाठा म बनाए गे खेल स्टेडियम के शुभारंभ करिन। ए मौका म ओमन किहिन कि खेल स्टेडियम म खिलाड़ी मन ल एके संघरा एके जगह म cricket, football, running track, skating, basketball, volleyball जइसन खेल खेले बर बहुत बढ़िया स्टेडियम बनाए गे हे। उहें, एक ठन अउ दीगर कार्यक्रम म मुख्यमंत्री ह जांजगीर चांपा जिला के कलेक्टर भवन म राष्ट्रपिता महात्मा गांधी के मूर्ति के अनावरण करिन। उहें, मुख्यमंत्री ह आज जांजगीर चांपा जिला के लइका, सोशल मीडिया, क्रिकेट अउ गायक मन ल अपन प्रतिभा ल आगू लाए खातिर जिला मुख्यालय के कचहरी चौक के सी मार्ट परिसर म हाईटेक स्टूडियो के शुरुआत करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ल आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर म पत्रकार मुकेश चंद्रकार के हत्या के आरोप म फरार आरोपी सुरेश चंद्राकर ल आज पुलिस के टीम ह हैदराबाद ले गिरफ्तार कर लीन। ए घटना के बाद ले आरोपी पुलिस चंद्राकर ह भाग गे रिहीन, जेखर खोजबीन बीजापुर पुलिस के टीम डहार ले करे जात रिहीस। पुलिस के टीम ह हैदराबाद ले छापामार कार्रवाई करत रतिहा सुरेश चंद्रकार ल गिरफ्तार कर लीन। पुलिस के टीम ह आरोपी ले घटना के संबंध म पूछताछ करत हे। पुलिस के टीम ह ठेकेदार के भाई के संगे संग तीन झन लोगन मन ल घलो गिरफ्तार करे हे। खबर के मुताबिक, बीजापुर के पत्रकार मुकेश चंद्रकार ल पाछू 1 जनवरी के लापता रिहिन। 3 जनवरी के पुलिस के टीम ह उखर लाश ल ठेकेदार सुरेश चंद्रकार के घर म बने सेप्टिक टैंक ले बरामद करिन। राजनांदगांव जिला के कुसमी गांव के लखपति दीदी दिव्या निषाद ल 26 जनवरी के दिन गणतंत्र दिवस के मउका म राष्ट्रपति भवन नई दिल्ली म राखे गे एट होम रिसेप्शन म शामिल करे जाही। ए दौरान राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह दिव्या निषाद ल सम्मानित करही। दिव्या निषाद ह राष्ट्रीय आजीविका मिशन बिहान ले जुड़ के अपन सफलता के कहानी गढ़े हे। ओमन बतइन कि उखर परिवार के आर्थिक स्थिति ठीक नइ रिहिस अउ कोरोना काल म उखर गोसइया ह सरग सिधार गे हे। अइसन विपत्ति के समय म ओमन ह बिहान ले जुड़ के काम करिन अउ समूह ले कर्जा लेके एक छोटे से किराना दुकान शुरुआत करिन। ओमन बतइन कि उखर अभी सालाना आय 4 लाख रुपया ले जादा के हवय। देश का प्रकृति परीक्षण अभियान के तहत राज्य म 4,45,000 ले जादा मनखे मन ला ऑनलाइन प्रकृति परीक्षण करे गे हे। केंद्र सरकार के आयुष मंत्रालय डहार ले करे गे ए परीक्षण म छत्तीसगढ़ ह बिहार, उड़ीसा, आंध्र प्रदेश, उत्तराखंड जइसन राज्य मन ले बढ़िया प्रदर्शन करे हे। अभियान के तहत राज्यपाल, मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्री के संगे संग कई झन जनप्रतिनिधि मन ह परीक्षण करा हे। खबर के मुताबिक, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 29 अक्टूबर 2024 के राष्ट्रीय दिवस के मउका म ए अभियान के शुरुआत करे रिहिन। भारतीय वायुसेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन आवेदन काली 7 जनवरी ले शुरू करे जाही। उम्मीदवार मन ह 27 जनवरी तक पंजीयन करा सकत हे। अग्निवीर बर general duty, technical, office assistant, trade म महिला सैन्य पुलिस के पद म भर्ती करे जाही। अग्निवीर भर्ती म शामिल होए खातिर उम्मीदवार मन ल गणित, भौतिक अउ अंग्रेजी विषय म 12वीं या 3 वर्षीय डिप्लोमा म 50 प्रतिशत अंक के संग पास होना जरूरी हे। उम्मीदवार मन ह अपन ऑनलाइन रजिस्ट्रेशन ला वेबसाइट agnipathvayu.cdac.in म कर सकत हे। अउ पेश हे मौसम के हाल। छत्तीसगढ़ म अभी जाड़ ह जादा बाढ़ गे हे। उहें, ठंड ले लोगन मन ला राहत मिले के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, पश्चिमी विक्षोभ के चलत अवइया एक दू दिन के भीतर तापमान म उतार चढ़ाव देखे बर मिलही। पाछू 24 घंटा के दौरान प्रदेश के न्यूनतम तापमान म बढ़ोतरी दर्ज करे गे हे। इतवार के दिन दुरूग जिला ह सबले जादा गरम रिहिस। इहां अधिकतम तापमान 32 डिग्री सेल्सियस दर्ज करे गिस। उहें, सबले कमती तापमान 6.3 डिग्री सेल्सियस अंबिकापुर म दर्ज करे गे हे। अवइया 4-5 दिन तक प्रदेश के मौसम ह शुष्क रहे के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले करे गे हमला म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड के आठ झन जवान के संगे संग नौ झन लोगन के मौत होगे। प्रदेश के नगरीय निकाय मन म महापौर अउ अध्यक्ष पद बर आरक्षण के प्रक्रिया ला काली 7 जनवरी के रईपुर म करे जाही। अउ बीजापुर म पत्रकार मुकेश चंद्रकार के हत्या के मामला म मुख्य आरोपी ठेकेदार सुरेश चंद्रकार ला पुलिस ह हैदराबाद ले गिरफ्तार करिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।